ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्।
ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निस्सिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहम्